यीशु कर छुटकारा लागी कि यीशु कर चंगाई लागी तोके, यीशु कर नर्क लागी कि यीशु कर स्वर्ग लागी तोके। हमिन के डिसाइड करे के हमिन नर्क में जाए खोला है कि हमिन स्वर्ग में जाए खोला है कि हमिन के नर्क में जाए के कि स्वर्ग में जाए के, ई हमिन के डिसाइड करे के पड़ी। हमिन के कोहेला वचन कोहेला कि शरीर कर अभिलाषा ते कोनो रीति से पूरा ना कर। लेकिन आज कर विश्वासी मन, आजकल कर जे प्रभु कर दास मन का करे ना, हे प्रभु मोके धन दौलत दे, गाड़ी घोड़ा दे, मोके छुटकारा दे, चंगाई दे, विभिन्न प्रकार कर किसिम किसिम प्रकार कर प्रभु से प्रार्थना विषय रखे ना। प्रभु पहले ही प्रतिज्ञा कर चुई है कि मैं तोर जगत कर अंत तक तोर साथ में रहबो, मैं तो के शांति देबो। सबसे पहले तो परमेश्वर कर राज कर खोजी कर तो हर एक चीज मैं तो के देबो। प्रतिज्ञा कर चुई के जे चीज के उ देबो को है उ देबे घरी, उ चीज के हमिन के मांगे कर कोनो जरूरत न खे। उ चीज उ जब समय आवी से घरी खुद ब खुद देवी। हमिन के का के देखे के, हमिन के आत्मिक जीवन में बढ़ोतरी के देखे के, आत्मिक जीवन में बढ़े के देखे के। इस शरीर कर अभिलाषा हमिन के विनाश कर बाटे ले गेला, इस संसार में बचाई देवेला हमिन के। ओहिले शरीर कर कोनो भी अभिलाषा के पूरा करे ना खोजा, हमिन के सिर्फ आत्मा में बढ़े के, आत्मा कर अभिलाषा में करा, आत्मा कर अभिलाषा में बढ़ा। प्रभु यीशु क्रिस्त शरीर कर हर एक चीज के का करलक, त्याग देलक, शरीर से क्रूस में चढ़लक, लेकिन फिर से जीवित हो गेलक। काला के काली को शरीर कर नहीं, आत्मा कर अनुसार चलत रहे। आत्मा कर अनुसार चले के हमिन के इस संसार है के, इस संसार हमिन के अपन बटे खींचेला। इस संसार है के हमिन के हर एक चीज संसार कर कोनो चीज भी देखे ना के, हमिन के सिर्फ स्वर्ग राज कर देखे के। प्रभु यीशु क्रिस्त जब की प्रतिज्ञा कर दे है कि मैं तो के हर एक चीज देबू, हर एक बुराई से बचाबू, हर एक चीज में तोर अगुवाई करबू कह के जब प्रतिज्ञा कर चुई के, तो ऊ चीज हमिन के मांगे कर कोनो जरूरत न खे। काली कि ऊ प्रतिज्ञा कर चुई के, जब कोनो आदमी तुनी कर जीवन में प्रतिज्ञा करेन तो उ मन को है ना कि मैं तो के ई चीज देबू कह के, लेकिन जब समय आवेल तब देवल नी। तो जितना मांगबे अगर उकर जगन ऊ चीज लेवे कर सामर्थ्य नहीं रही तो ऊ चीज ऊ आदमी देवी होल भी ऊ चीज कर उके कदरे नहीं हुई। ओहिले हर एक चीज समय में होएला। ऊ कोहे मैं देबू गई के तो ऊ देवे घरी सबसे पहले का उकर राज कर खोजी कर। लेकिन आजकल कर विश्वासी मन सिर्फ प्रभु मोके ई लागी ऊ लागी, शरीर में इसेन दुख उसेन दुख, ई करे के ऊ करे के, गाड़ी किने के, घोड़ा किने के, घर बनाए के, कपड़ा लता दुनिया कर का सामान किने के, इतना ऋण में बैठ जात हो। प्रभु का कहल सबसे पहले तो उकर राज कर खोजी कर तो हर एक चीज में तो के देबो। प्रभु में विश्वास रखा, अगर दुख समस्या आवत होल भी प्रभु कर धन्यवाद देवे सीखा। खाली तूने मांगे खोला रोपा नहीं तो का है कि तूने निराश होगा, हमेशा निराश होगा। मांगे खोला नहीं, प्रभु के देवे खोला सीखा, प्रभु के टाइम देवा, प्रभु से प्रार्थना करा, प्रभु कर वचन के मनन करा, प्रभु कर वचन के अपन मन में हमेशा याद करते रहा। मांगे खोला नहीं, प्रभु ले भी टाइम देवे सीखा। प्रभु जे देवो थे उकर में खुशी रहे सीखा, प्रभु जे देवो थे उकर में धन्यवाद देवे सीखा। जे कुछ भी तूनी मांगो था वो हर एक चीज प्रभु प्रतिज्ञा कर चुई के वो चीज तो के देवे घरी, ओके कोनो मांगे कर जरूरत न के। हाँ प्रभु को है मांग, लेकिन उकर मतलब भी जाने के पड़ी। प्रभु कर मतलब है कि आत्मिक जीवन में मांगे, आत्मा मांगे, जे हमिन कर अगुवाई करी, जे हमिन के सिखाई, वो हमिन के इस संसार में रहे के लिए नहीं, उस स्वर्ग में रहे के लिए रेडी करे के, रेडी करो थे। तो वो हमिन की संसार में रहे, लेकिन इस संसार में हमेशा रहे, लेकिन सिखाए नहीं है रे। हमिन के कोहेला तो के शरीर में दुख हुई, तो के शरीर में कष्ट हुई, लेकिन स्वर्ग राज में तो के अनंत काल कर जीवन मिली। का हमिन इस शरीर में हमेशा रोप का ये पैसा रुपया धन दौलत ते हमिन कर सबसे बढ़ के चीज है के का। हमिन कर सबसे बढ़ के चीज परमेश्वर होइक पड़ी। परमेश्वर कर वचन कहेला, एक मानुस दुई गो परमेश्वर कर सेवा करे नहीं सकी, काले कि एक से बनल रही तो एक से दूर रही। ओहे हमिन के सिर्फ परमेश्वर के देखे के, पैसा रुपया के देखे के नखे। परमेश्वर से मांगे ना, हे परमेश्वर, मोके पैसा रुपया दे, ई दे, ऊ दे, इसन चंगाई, उसन चंगाई, ई कर, ऊ कर। शैतान भी कोहेला चंगाई छुटकारा, शैतान भी देवेला। इकर चक्कर में ना जावा, काले की आवे खोला टाइम कोहेला परमेश्वर कर वचन, भेड़ कर रूप में आबेन लेकिन चीड़ फाड़ के खाए खोला भेड़िया रोबेन। तो ई सब से बचे के लिए मैं तुनी कर बीच में ई वचन मन के लेके आवत हो कि हम इनके पैसा रुपया धान दौलत गाड़ी घोड़ा चंगाई कर पीछे भागे के नखे, काले की अंतिम समय आई जाते, हम इनकी ई सब झेले के पड़ी। जे शरीर कर अभिलाषा में रही बहुत बुरा फांसी। शरीर में जैसनो भी आहा तुनी धन्यवाद देवे के सीखा। प्रभु के धन्यवाद कब देवे के अच्छा तरीका से जानबा पता है? जब तुनी आत्मिक जीवन में बढ़े के लिए प्रभु से अगुवाई मांगबा। शरीर कर कोनो चीज नहीं, लेकिन परमेश्वर से कोबा कि इस शरीर तोर है के इकर में तोर जे अगुवाई है, तोर जे इच्छा है ऊ पूरा कर। तब का हुई, जब हमें दुख में भी रहो परमेश्वर के धन्यवाद दे जनो। हम इंसान की हम इनके परमेश्वर बना है। हम इनके जब परमेश्वर हम इनकर जीवन में कोनो चीज़ अच्छा करे हो, हम इन सिर्फ के धन्यवाद चढ़ेंगे। लेकिन जब हम इनकर जीवन में जे समस्या आवे, उस समस्या कर बाद में भी हम इनके असल चीज़ मिले होला रहे, लेकिन से घर भी हम इन धन्यवाद नहीं दिवेन। काले कि आदमी स्वार्थ भरल आदमी हो जाते हैं। सेवाकाई भी स्वार्थ से होएला, शिक्षा भी स्वार्थ से होएला, बिना मतलब कर शिक्षा है के खन चर्च में छुटकारा चंगाई बहुत सा किस्म का है, लेकिन हम इनके छुटकारा चंगाई पैसा रुपया धान दौलत कोनो में नहीं, सिर्फ परमेश्वर में ध्यान देवे के। अंतिम समय आई जाते, समझ जावा, बुझ जावा। और भी तुनी कर बीच में मैं बहुत सा चीज़ बाइबल कर रखे चाहो बात तुनी मन ई जे वचन सुनला इकर में तुनी ध्यान लगावा और ई बात सिर्फ मोर है मोई को हो गई के तुनी विश्वास ना करा, परंतु तुनी वचन से भी देखा कि हम इनकर परमेश्वर का दे का सिखाएला। काले कि परमेश्वर हम इनके प्रतिज्ञा कर चुई के, जे प्रतिज्ञा हो चुई के वो चीज़ के हम इनके मांगे कर दरकार नखे। वो को है मैं तो के देवू, तो वो चीज़ के हम इनके मांगे कर दरकार नखे, लेकिन हम इनके का मांगे कर दरकार करे आत्मिक जीवन में बढ़े कर। काले कि परमेश्वर कर वचन को हेला पहले तो अपन परमेश्वर कर राज्य कर खोजी कर, तो हर एक चीज़ मैं तो के देवू, हर एक चीज़ देवू कोई के को है। हम इनके मांगे कर दरकार न के, मांगे कर दरकार न के। हम इनके मांगे है तो आत्मिक जीवन ले मांगा। इतना दुख समस्या अभी नहीं तो इस संसार कर पैसा रुपया इस शरीर तक तो कोनो काम नहीं अभी, इतना दुख समस्या अभी से घड़ी सिर्फ आत्मा में जे बड़ी ओहे असल जीवन और असल वचन लेके स्वर्ग राज में जे। काले की स्वर्ग राज में हर एक कोई प्रवेश नहीं करबेन कोई के को है। काले की एखन कर विश्वासी मन सब गाड़ी घोड़ा चंगाई छुटकारा चमत्कार घर पीछे भागो then. चमत्कार चीन और चमत्कार बड़े बड़े भविष्यवक्ता मन को बेन कि मैं तोर नाम से चीन और चमत्कार कर लो, तो प्रभु का भी मैं तो के नी चीन लो है दुष्ट काम करे खोला, तो यहाँ से चल जाए। चीन और चमत्कार छुटकारा चंगाई पैसा रुपया तो के कोनो चीज़ बचाई नहीं सकी, बचाई सकी तो वो आत्मिक जीवन है के। और परमेश्वर कर वचन को हेला इस संसार कर रीति में ना रंग, इस संसार कर रीति में ना रंग कर मतलब का है ज़्यादा महत्वपूर्ण पैसा रुपया चंगाई ई मन के ना देवा, आत्मा के देवा कोई के इस सिखाएला। सही शिक्षा हम इनके चर्च में ज़रूरत है, छुटकारा चंगाई नहीं। हम इनके आत्मिक जीवन में बढ़े के लिए एक वचन सुने के, वचन सीखे के। ई वचन से तुनी आशीषित होला और ई जे वचन सुनला इके तुनी बाइबल से भी देखबा और कैसन लगो थे तुनी कि ई वचन का हम इनके सच में आत्मिक जीवन में बढ़े पड़ी कि शारीरिक जीवन में, का हम इनके आत्मिक जीवन कर अभिलाषा के पूरा करे पड़ी कि शरीर कर अभिलाषा के, का हम इनके स्वर्ग में जाए के लिए रेडी हो गए कि नर्क में जाए के लिए रेडी हो गए, का हम इन संसारे में रहो कि स्वर्ग में रहो। ये चीज़ मन के ध्यान देवा। जय मसीह की। Praise the Lord. God bless you.